भाभी, निशा भाभी। हाँ, हाँ, याड़ै सूं, रुक जा। ले यो मंगाया था, 150 रुपया का दिया यो। बस, फिर वो तो न्यू कह था कि 250 रुपये लागेंगे इसके। 250 में वो था, इसके दो, एक और ऊपर का था, गल का पहरण का, और दो जोड़ी बाले और थे। ठीक सै, फिर तो सस्ता ही आ गया। हाँ। 150 रुपये। रुक जा, मैं लेके आऊँ रुपये। अरे, तू म्हारे घर नै के करै है? मैं तो यो भाभी नै सामान मंगाया था, ताई यो देण आया था। तन्नै और किमे काम सै के ना, इन लुगाइयां के सामान ल्यांदा हांडी जागा? तो के बात होगी माँ, सामान मंगा लिया तो? हम मर गया। जाओ तो याड़े का दे गया सामान है। ओ छोरा, आज तो ल्या दिया सामान, आज पाछै किम्मे ना ल्या दिए म्हारी बहू का। ए तो ताई के जुलम हो गया, मैं जाऊं था उड़ै बाजार में, या भाभी न्यू बोली यो ल्या दिए मेरा। जा, चला जा उधर। रपिये देणे हैं कि एक बार रपिये दे दे। अच्छा, मैं रपिये दूंगी, रपिये भी दे देगा यो? 150 देणे पड़ेंगे ताई, न्यू मैं ये इस गाल की सारी भाभी मंगाऊं, न्यू कितने के दूंगा? रपिये ला दे भाज के एक बार। ल्या राखे सैं, तू जा, मैं पहुंचा दूंगी थारे घर नै रपिये। लिकड़ उड़ै तै। मैं तो मेरी माँ नै वो सामान खातर दिए थे, उनका ल्याया हूँ, मन्नै तो 150 दे भाभी, मन्नै कोनी बेरा, नहीं तो उल्टा दे आऊंगा। उल्टा क्यों देगा? दे दे, क्यों कलेश करवाण लाग रही है माँ? भाई रोई रांड, तेरे सरै कोनी के? इतना कोनी। के लागे 150 रुपया के ऊपर मरेगी। मरेगी, तू ये ल्या दे, घड़े धर रही होगी। अरे थम पाछै लड़ लियो, पहले मेरा हिसाब कर दो, मेरे 150 दे दो। तेरी ताई पे मांग ली। एक तो गाम में बड़ो और ऊपर तै फिर किसे का गुणशान कोनी। आदत है, या मन्नै देख कै न्यू रोवै है, जिस दिन तै इस घर में आई हूँ ना, उस दिन की इसकै ना माखी नाक पे नहीं बैठण दे रही मेरे नाम की। अरे तू तो इसका छोरा की बहू है, मन्नै देख के क्यां तै वो करै है? बता मन्नै के कर दिया, एक तो थारा काम करो। नाम की तो न्यू आग लागे है। अब तू सामान ल्या के दे दे है, किमे मंगवाणा पड़ जाए, तू पट दे यहाँ पर ले के ले, मैं ल्या दूंगा भाभी। भाभी मन्नै कोनी बेरा के, तो मेरे 150 दे, नहीं यो पकड़ा दे, ल्या मैं उल्टा लेके आण लाग, डट जा, तेरे भी तकाजा लाग रहा है। वो तो भरड़ भरड़ करण लाग रही है, कड़ै ल्यावै है। रुपये तो वा ही देवेगी। आज जब मैं लेके बैठ जाती ना इसनै, फिर नहीं मिलने थे तन्नै रुपये। हाँ तो जल्दी ल्या, आड़ै गाम में एक तो काम करो थारा। माँ। ये मैं पहुंचा दूंगी, इसकी माँ नै भी कह के आऊंगी। यार सास जा, घर नै पहुंचा देगी। नहीं तो वो सान भाई आओ ना जब ऑनलाइन करवा दिए। हाँ, ऑनलाइन करवा दूंगी। और आज पाछै मन्नै कहिए ना काम की। ले, ये मेरी सासू की बात पर तू नाराज हो जाओगा के? सामान तो देख के मंगवाणा पड़ गया मन्नै कदे। सही कहा करें। हाँ रे। चीज की संभाल नहीं करें ना, नाश हो जाए। हाँ, माँ। नाश तो हो जाए, प्लाट नै तो बादशाह संभाल ली, कितने बिजली मारे ना। एक बात बता, तेरे वा तेरी रांड बस की कोन्या के? ये क्या कर दिया उसने? के ना कर दिया, वो बड़ी सै जिस दिन ताई किमे नए पुआड़े रचै सै। वो देख, किरोड़ी आला वो पंकज है, हाँ। उसके हार है, और गुट्ठी, और ये पैंडल है, ये ल्या ल्या के दे सै। क्यों भाई? ये तो माँ उसने मंगाए होंगे, जिब लेके आया बेचारा वो तो। क्यों, तू मर गया के? हैं? तेरे पे भी मंगवा सकै सै वो, और आप मंगवाण लाग रियो छोरा, किसे बहाना कदे छात पे खड़्या रह, कदे कित्ते खड़्या रह, क्यों भाई? किमे ना माँ, समझा दूंगा निशा ताई। उसनै है ना, ओढ़ण पहरण का शौक सै, जिब मंगावै हो, अर वो असली सोना है कोनी, नकली आवैं हो तो। वो तो मन्नै बेरा है नकली सै, इसा भला कोनी वो छोरा, बहुत स्याणा सै, असली ल्याके देगा के वो? अर फिर न्यू बता नै, पहरणा ओढ़णा सै तो मेरे गेल बाजार में जाके लियावै, पर मेरे गेली जा कोनी ना, मैं घणे रुपये खराब ना करण दूं। कती न्यू ला ले, उसर संडी बणा ली तन्नै, सेध गया। ए माँ, जिब तेरे गेली बाजार में कोनी जावै, क्यों? जो उसनै पसंद आवैगा तो उसनै नाट जाओगी, फिर वो भूंडा मुंह कर लेगी, फिर आड़ै आके मेरे गेली घुलैगी। अरे तो किसा आदमी सै, हैं? तेरी लुगाई का सामान और लोग ल्याके देवैं सैं, और तू इसा मीठा मीठा बोल के ना मन्नै समझाण लाग रहा है, इसका मुंह के ऊपर मार्या करे। ए माँ, ब्याह पछे है ना, आदमी की यह मराव है, माँ की नहीं सुणे तो मर गया, और बन्नो की नहीं सुणे तो मर गया। इब न्यू बता, किस कोम पड़ूं मैं? घर तो बसाणा है, एक ना लिमी खींचनी पड़ेगी। या बात नहीं कहेगा, आज जाके दबड़काऊंगा उसनै, ये गलत बात है। तो मुझसे फायदा क्या होगा? कलह मचे घर में, मानने तो कोई नहीं बा, उसने आपके शौक तो पूरे करने हैं। हाँ ठीक सै भाई, दे दे छुट्टी, तड़कै पाठ आ जाएगी ना, फिर रुक्का पड़ जाएगा गाम में, मुंह दिखाण के लायक ना रहांगे। इसी नौबत कदे ना आण दूं माँ, मन्नै भी मेरा घर दिखै है। मेरे बर्दाश्त ना हो, म्हारे घर ना कोई और आवै, तेरे तो टूक भी टेम पे कोनी सेकै, हैं? लतड़े तेरे धो की राजी ना, फिर भी सिर पे बिठाण हो रहा सै। ए माँ, सिर पे कोनी बिठांदा, मान ले मेरी बात, समझदार की न्यू उम्र होया करै। हाँ, इतनी समझदारी अच्छी तो सै कोन्या भाई, पर देख लिए, तन्नै ना समझाई ना, तो मैं मेरा तरीका तो समझाऊंगी। ना, ना माँ, मन्नै बेरा तेरे तरीका का ना, उस तै और घणा खराबा हो जाएगा। और मैं आराम तै प्यार तै कह दूंगा, भाई, ये है ना, ये फैशन ना छोड़ दे अपने, आराम तै सुथरी ढाल घर बसा ले, फिर राजी सै। अरे बहुआं नै के चाहिए घर में, रोटी खा अर मजे मारै, घर का धंधा करै, हैं? आक ताक पाक ये इसके छामड़े कोनी, सारा दिन और किमे सहे कोनी, शीशे के आगे खड़ी रह। कोई ना, चल मैं घरां हूँ, 10 एक मिनट में प्लाट की मैं तो समार दूँ, देख नरे आकटे जाम गया आड़े। ये टीकड़े भी खा ले, मर जागा, गर्मी हो रही सै। ए माँ, खा राखी सै, जमींदारा नसीब में कित रोटी लिखी हो है। दे दो ना रुपये, 1 घंटा हो गया मांगते आनी, ना किमे बोल के जवाब देते। कित तै दे दूं? हाँ तो कदे नाटूं तने। अरे 4 दिन पहले तो दिए थे। तुम मेरे ते थोड़ी दिए थे। और जो भी सामान आओ वो घर में आओ है, कोई बेफालतू का खर्चा थोड़ी करूँ हूँ। वो तो तीसरे दिन निशा के पार्सल आवे हैं किमे उसते काढ के देने पड़ जा हैं। तेरा दिमाग ठीक सै? क्यों दिया करे? जब तन्ने नू बेरा घर में इतना खर्चा होवे है और घर खर्चा खातर तू मांगे सै रपिये, तो जरूरी है उसते काढ के देने? तन्ने घर का ख्याल कोनी? घर का ख्याल सै ना, जब बे उसकी सारी ख्वाहिश पूरी करण लाग रहे हाँ, ना तो तमने बेरा है, 1 मिनट में घर छोड़ कर जाण की धमकी दे दे है। तो तम उसकी धमकियां डर के न उसके सारे शौक पुगाण लाग रहे, ये क्या अच्छी बात सै? अरे तड़कन करया के मांग के खड़ी हो जाएगी बात हो। बात तो अच्छी कोनी, पर के करां, नू सोच लिया हाँ, बालक सै, ओढ़ण पहरण के दिन सै, और ये दिन सै। क्या हम बालक सै? अरे उसके घर क्यां ने ब्याह दी थ्या दी, ये घर बसाना कोनी दिखदा उसने? उन्हें नू कोनी दिखदा घर का के ब्योंत सै के ना? घर का ब्योंत तो स्याणा सब ने दिखे है, और किसे के घर के घर ने उजड़वा के राजी ना होया करे। उसकी समझ है, वह किसी समझ बरते है। उसने खुद तै नू सोचनी चाहिए कि तेरा जेठ कमावे है और इसकी कमाई ने कितने दिन बरत लेगी। रविंद्र की कमाई जाके 6 महीने में दिखे है, और जो कमाई दिखे है उसमें ती उल्टा खाद, बीज, बाई, बवाई, नरे खर्चे हो जा हैं। मैं मानू हूँ, अभी बड्डे हाँ, लेकिन नू ना होया करे, उजड़ खेड़ा मचवा दे। अरे उसके शौक पूरे करण खातर आप अपनी घेटी में गूठा दे ही जावां के? स्याणा, अपनी तो घेटी में गूठा देना पड़ेगा। थमने कोनी बेरा, आजकल का टेम बहुत खराब चल रहा है। लुगाई घर उजाड़ते 1 मिनट को ना लगाती। अर इब ते घर कुणबे में इसी कोई बात ना हुई है कि किसी की बहू बेटी ने पां ठाया हो। जब कल ने या घर छोड़ के चली गई ना, तो सारे गाम में बेइज्जती हो जाएगी। अरे, या तो बात सै, जब नू बेरा इतने पत्ते चाट सै, इन्हें नू भी कोनी कह सकते कि छोड़ आओ, उजड़ा भी अपना ही खागा। न्यू कहा करे, किसे का निर्भाग आ जा, किसे का जाम जा, तो अपने आ रही सै, भुगतनी तो पड़ेगी। भुगत लिए, न्यू चली गया तो घर का नाश होना है, और कोई बात ना है। मैं इनको तनख्वाह आवे जब दे दियो, किसे पे ले देवा के लियाओ यो घर का सामान। ठीक सै, देखूंगा, मैं करूंगा किसे तै बात। घणी चिंता करने की जरूरत ना है, नुए पूरे पाट जाओगे। क्या है पूरे पाट जाओगे? तीसरे दिन तो बोला, "ले पीसे, ले पीसे, ले पीसे," इसे आगू हूँ मैं। तो फिर और किस पे मांगण जाऊं मैं? तम भी उल्टी बात करण लाग रहे, पड़ोसियां के तो मांग लेऊं। ठीक सै जा, इब शांति तै बैठे थे ना, इब दूनी कलह मचाओगे, तू जा, कर ले काम। ऐसी नजर मारी है बूढ़ी ने, बेचारा हाथे की साथ टूट भी गया, उल्टी देण जोगी भी कोनी छोड़ी। भाभी, लत्ते धो दिए थे मेरे? दूर है से लत्ते तो। यार तो सुथरा है। सुथरा है तो के करूं, तेरी माँ ने तो इसी टोक मार दी। टूट गया? और या बाधी लिकड़ गई। ऑनलाइन मंगाया था कि लेके आए थे? ए, वो कोनी के पंकज, तेरा भाई? हाँ। उस पर मंगवाया था, वो दे के गया था। पर बेबे, तेरी माँ ने कलेश कर दिया। नू बोली, रोज रोज की ये शॉपिंग करे है, रोज रोज क्या किमे ना किमे मंगा के खड़ी हो जा है, रुपये के पेड़ां पर लागे है। देखिए एक बार। हम्बे भाभी, तू तो एक काम कसर हो रही, मेरी माँ तो किते छो मारा ना। सही लगेगा ना? घर तै बजाया सै वो। लागे तो सुथरा है, मैं लगा के देख ल्यूं। देखी किसा लागे। और के, तू तो उमे गवारां की ढाला रहवे है। अगर तू ढंग तै रहवे ना, बढ़िया कपड़े पहर के, सुथरे ढाला नहा धो के ने, और बालां ने नू स्टाइल में बाह के, तो मैं नू कहूँ इस गाम में तेरे वर्गी छोरी कोनी। हम्बे भाभी, नहाए धोए सिंगरी मिंगरी तो बहू सुथरी लागे, छोरी छापरी तो न्यू रहा करें। बस, माँ सिखाती होंगी ये चीज, अक बेटी ने तो नू रहना चाहिए, बेटी ने तो नू रहना चाहिए। मैं बताऊं, तेरी माँ है ना नू चाहवे है अक ये दोनों बहू, ये भी मेरे की ढाला रहन लाग जा। छोरी तो सुगली रहवे ऐसे, ठीक है। और आपने देख ले, एक दिन नहीं हुक्का है, अक जिस दिन ना नहावे और ना दो जोड़ी लत्ते बदले, इतने दिन नहीं लिकड़ता बूढ़ी का। भाभी, तेरा कहना भी ठीक सै, फिर आड़े लंगोड़िया का गाम सै, कोई भी ढंग का आदमी कोन्या, और इस गाम में तो ठीक है, ओढ़ण पहरण के ही सुथरी लागे हैं। एक बात बताऊं, तन्ने है ना, बेरा कोनी क्या का, पढ़ी जरूर है, बाहर गई है, तन्ने देखी कोनी होंगी छोरी क्यूकर रहवे है, टंच मंच। कदे रह के देख, मेरी की ढाला रह के देख। मैं देख ले, 1000 रुपये ते नीचे एक सूट नहीं पहरती, और जो चीज पसंद आवे है ना, वाए ले लूं। नू कोनी सासरे में आए पाछे, मेरे घर ने भी रहा करती ना, तो भी जिस चीज का आंगली लगा दी, वाए अवेलेबल रहा करती। माँ बाप ओढ़ण पहरण में जो देंगे ना भाभी, मैं तो वही पहरूंगी। खामखा मैं आनाकानी करूंगी तो भाई और छो में आवेंगे, न्यू कहेंगे तू फालतू बोलण लागी, बिगड़ गई। मैं तो इस डर के मारी ये पहर लूं सूट सलवार। तू घणी भोली रहेगी, ज्यां मारे तेरी इस सादगी का फायदा घणा ठावैं तेरे घर के। ले, ओढ़ण पहरण नै मैं द्यूंगी तन्नै सूट ल्या कै नै, अर फेर दिखा कौण सा नाटैगा। जुकर मैं कहूँ ना, नू चाल, तेरी जिंदगी कती नू टिप टॉप नू बणा द्यूंगी। ना ना भाभी, इसे महंगे सूट पहर के मैं कित जाऊंगी? अर ये महंगे सूट में लागै रुपये, घरां लागै, घर खर्चा आवै, राशन आवै। नू और गवार रहेगी के? गवार क्या मैं? जब मेरा ब्याह हो जाएगा, जब मैं भी तेरी की तरह रहूंगी। अर जै अगला नै ना पहरण दिए तो? तेरे तो मर गए शौक सारे नू के नू। हाँ, न्यू क्यूकर ना पहरण देंगे? क्यों? मेरी माँ बहुत बढ़िया रिश्ता टोहगी मेरे खातर। ठीक सै, तेरी बात मान ली, कती सौ की सौ, तेरी माँ तेरे खातर कती राजा छोरा टोहैगी। अर जै अगले नै ना पसंद आए तो? तेरे भाई नै कौन सा पसंद है? देख ले, मेरे तो शौक थे, इब इनके ऊपर मैं अपणे शौकां नै खत्म कर दूंगी? बता तू। घुट घुट कै मर ज्यागी अर जिंदगी में ना किम्मे नहीं पल्लै पड़ना, ठीक है? मैं ना कहूँ, ओढ़ सुथरी ढाळा, पैर, अच्छा खा, अच्छा पी, जड़ै जी करै उड़ै जा, जिस तै बात करण का जी करै उस तै बात कर, अर ना तै नुए बिना जाणे बिना पिछाणे नुए धक्का मार देंगे किसे की गेल्यां। घणा हाँ बड्डा प्रोग्राम भी कोनी करते दिखे मन्नै ये, पांच आदमियां नै बुला कर ओढ़ा कै चुंदड़ी अर भेज देंगे। बाकी तेरी जिंदगी बेबे, देख, मैं तो भाभी के होते नू सोचूं थी, मेरी फ्रेंड समझूं तन्नै। न्यू बता, जिसा ब्योंत होगा उसा तो करेंगे, और जब मैं ब्योंत तै फालतू चलूंगी तो देख भाई के भी छो उठेगा और भाई भी नू सोचेगा। एक बात, मन्नै इस चीज की बात बता, या बात बता कि तेरे भाई का ब्योंत सै कोनी? छोटा दाऊ बिजनेस करै, बड्डा दाऊ खेती बढ़िया करै, खूब फसल है, खूब किल्ले हैं अपणे, किस चीज का टोटा है अपणै, नू बता दे। अर फेर भी ये नू एक एक रुपये पै मरूं मरूं करे जा। भाभी, मैं मेरे भाइयां के गैल पल रही हूँ और मन्नै न्यू बेरा है, मेरी माँ तो दिहाड़ी मजदूरी करया करती, अर मेरे भाइयां नै एक एक रुपया बहुत मेहनत तै जोड़ राख्या है। ठीक सै तमन्ना, तेरा जो जी आवै वो कर। अर बाकी ये देखण में दूर तै सुथरे लागेंगे, के बेरा तन्नै कदे पहरण का मौका मिलै अक ना मिलै। बाकी हाँ, तेरी दूसरी भाभी है ना, तेरे भाई नै कती नू काबू में राख रही है, एक रुपया ऊपर नहीं खर्चण दे। तुमनै वाए बात सै, गरीब पैदा होए हैं, मरणा भी गरीब है। अर नू कह्या करै, किसी बड्डे स्याणे नै कही है, गरीब पैदा हो जा ना, उसमें गलती कोनी होती। इंसान गरीब मर जा ना, उसमें सब तै बड्डी उस इंसान की गलती हो। तेरे हाथ में है, सोच ले। कहवै तो ठीक है भाभी। न्यू भी ये पहर कै जाऊँ कॉलेज में, मन्नै सारी छोरी चिढ़ाए जावैं, अक तेरे माँ बाप तन्नै ओढ़ण पहरण ढंग तै नहीं देते। रुक भी जा। या क्या बदतमीजी है? बदतमीजी क्यों होती? मैं तन्नै लाइक करूँ हूँ। चुप हो जी यार, ना ऐसा खैंच कै थप्पड़ मार दूंगी। तन्नै शर्म कोनी आती गली की गली में? मार दे थप्पड़ फेर, मैं तो बाट देखूं तू कद मेरे थप्पड़ मारै। जिस दिन मेरे भाई नै बेरा पाट गया ना, तन्नै काट कै दाब देगा और बेरा भी नहीं पाटेगा थारे घरक्यां नै। अरे प्यार की बात घर नै नहीं बताया करदे। तो ये कोई सा मतलब होया? बीच रास्ते में किसी छोरी नै छेड़ै है। छेड़ना क्यों था? मैं तो लाइक करूँ हूँ। बस, मन्नै लागै तन्नै तेरा जवाब मिल गया होगा। इस थप्पड़ का बदला ना तन्नै घणा महंगा पड़ेगा, देख लिए। महंगा तन्नै पड़ेगा, जिस हिसाब की तू हरकत करण लाग रहा है। अपणे काम तै मतलब रख्या कर। मैं जितना प्यार तै बात करूँ ना, उसतै ज्यादा गुस्सा भी होऊंगा। के करेगा तू? बता, के कर लेगा? तेरे किमे बस की कोन्या, एक रिपोर्ट दूंगी। के तो राजी खुशी मान जा, ना मनाणी भी आवै मन्नै। के कर लेगा, बता? मैं जो चाहूँ ना, वो ही होगा। इब जो थप्पड़ मन्नै मारया ना, दोबारा ऐसा काम मत करै, जो एक थप्पड़ और मारना पड़ जा मन्नै। दोबारा थप्पड़ कोनी, तू खुद लाइक करके न्यू कह कि मैं भी तन्नै पसंद करूँ, I love you कर दे। टाइम बतावैगा, कौन किसनै कहेगा। हेलो, सुन तो ले मेरी भी। के सुनूं मैं? मैं इतने दिन तै फॉलो करण लाग रहा, मैं बेवकूफ हूँ के? हाँ, तू पागल है, क्योंकि तेरै लिहाज शर्म तो है कोनी, तन्नै कौन दिखै गलियां में, कौन देखै, कौन नहीं देखता। लिहाज शर्म तो घणी है, पर के करूँ, तेरै आगै हार गया मैं। हाँ बेटा, के कह था तू? के कहूँ था माँ, तन्नै बेरा है, वो कह्या करै ना, जिसकी बेटी सुखी, उसका संसार सुखी। मैं तो वो ही काम करणा चाह रहा हूँ, जै कहवै तो। मतलब? मतलब भाई, मामा का फोन आया था अर तमन्ना खातर रिश्ता देख रख्या उननै। जै कह भाभी, निगाह में काढ आवां अर पक्का कर द्यां। हाँ रे बेटा, इस बात ने के पोंछा सै, स्याणी हो रही सै, करणा तो सै ए। और भतेरी पढ़ लिख ली, और के पढ़ेगी बताइए। अरे, तेरे मामा हर भी के न्याऊ रिश्ता थोड़ी बतावेंगे। हाँ, और तू भाई देख बड्डा है अपणे घर में, तू जाके निगाह में काढ आइए। भाई, निगाह में तो माँ चालेगी गैली, मैं एकला के करूंगा भाई? लुगाई पै तै रिश्ता देखण जा करे के यार, इतना ज्ञान तो तन्ने भी सै। तो फिर तेरे के हो रहा, तू चाल पड़िए गैली। अरे मैं तो छोटा हूँ यार, ऊँ भी देख तन्ने बेरा आधा गूठा टेक सूं मैं तो, मन्ने दुनियादारी का ज्ञान ना बेरा ना किमे। दोनों तो जाके बता, उस माणस की फाइल देखणी है तन्ने, अगला स्यामी बैठा देखणा, बातचीत करणी है। अरे इसतै याद आया भाई, सारे कागज कुगज जमीन के, वो पढ़ाई पढ़ुई के देख लिए, चेक कर लिए तो। अरे ओ बावळिया, उनकी जमीन में के आपां नै घर बणा के बसणा सै, वा तो उन्हां के काम आवेगी। देख ले पर माँ, मेरा भोळा भाई की बात है, बता कागज पत्तर पाड़ण नै उनका किमे बिगड़ रह्या सै? विश्वास पर रिश्ते होया करें। अरे इसकी बात मैं तो इसी ए बात पाऊंगी, छोड़ इसने तो, ये तो बावळा नू ए तो सै। तेरे मामा ने नू पूछ ले, काम धंधा के करे सै। भाभी, वो फिक्की कही थी मैंने, या है के? नमचा ले, काम धंधा वाली बात तो इसी सै। नू कह था, छोरा सरकारी नौकरी की तो तैयारी करे सै, और दो दुकान सै बाजार में उनकी। अच्छा। एक किराया नै सै, एक घर की सै। ठीक सै भाई, भूखे तो मरां कोन्या। और वो भी आजकल पढ़े लिखे बाळक पावैं सैं, कुंडी तो ढूंढते रही। ओहो, या तो कति मौज सै, न्यू कह रहा जब चाल जाओ दुकानदारी, के करेगी तहसीलदारी। भाई, फिर तो अपनी ओर तै तो पक्का सै, आप देखे बाळा बेशक ना हो जी किमे। अरे ना। ना, नू तो पक्का क्यों करेगा देवर? हम देखभाल के करांगे। और जे जच जा तो कर दियो माँ बेशक। वो म्हारी छोरी के भूंडी है, बता, चालता सुथरा लागणा चाहिए बटेऊ। सही बात सै, अच्छी पढ़ाई करण लाग रही। फिर एक काम करिए बेबे, तू भाभी सै और अपणी नणद गेल बतला लिए। न्यू कहा करे, भाभी के गेल तो सारी मन की बतला लिया करे नणद, हैं? मन्ने तो आ शर्म आओगी किमे बतांदी नी बेचारी। ठीक सै माँ, मैं कर लूंगी बात और कर लूंगी काम। हाँ, कर। और वो तो माँ, उसतै के पूछणी है? देख, सीधी पढ़ण जाओ, अर घरां आ जाए सीधी, हैं? तो ये गलत संस्कार तो देवड़े हैं कोनी अपणे, और अपणे मुंह पे अपणी भाण पै विश्वास है भाई पूरा। अरे विश्वास तो सै, मन मानो बाळक का मन में नू थोड़ी होया करे, आई पर एक वो छोरा है पसंद हो, अरे मन मानो उसका पढ़ण की और आगे जी में हो, हाँ, कोई कोर्स कर दी हो। हाँ, तो फिर या बात अगला तो खोल लेंगे पहले, भाई म्हारी छोरी पढ़ेगी। इसी बात करा भाई रविंद्र, अगले अब क्यों छोड़नी है? अपने की धरती में टिक रहे हैं, जड़ इतने साल पढ़ा दी, वो 2 साल और ठीक है, अक नी माँ? सही बात है। अरे रिश्ते देखण में भी टाइम लाग जा सै भाई, अगला का जचे ना जचे, न्यू कहा करे देखांगे 10 जगह, बनेगा एक जगह। और चलो ठीक सै। और आगे बेटी का करम। और बात कोनी, तू टेंशन ना ले, तू अपना काम धंधा पे, तू खेती बाड़ी पे ध्यान रख थोड़ा। अरे उसका पल्ला वाले 2 किलो और लूँ भाई, मैं तो काले हिस्से नै। ले लिए, कोई बात ना, कर लेंगे बात। किमे कहा के वो? हाँ, न्यू कह था भाई, देख, चौथा हिस्सा तू राख लिए, तीन हिस्से मन्ने दे दिए, तेरी खबात खबात सै बस। ओ फिर पागल हो रहा है, वो तो आधा नै ले ले, इससे बढ़िया खबात खबात कितना पूरे सारा दुखी तो आप होगा। गधा गुड़ाई तू करेगा। देख ले। और माल नै वो ले बड़ेगा। तो ना तो अपने बीज की चिंता, ना डीएपी की चिंता, ना बांध बुहार की। तो भाई मेरी बात सुन, घणे कोनी, रामफल तै बात कर ले। 30-30 हजार रुपये हम किल्ले दे माल नै, पूरा साल खातर फसल भी अपनी, मेहनत भी अपनी, सब किमे अपना। दोनों 30,000 रुपये तो देणे सै। दोनों फसल। और? तो भाई उस आले ले लेंगे आप रामफल आले फिर। भाभी। हाँ? तमन्ना, के बात है? मैं ताई हर के जाण लाग रही थी, तो रास्ते में एक छोरा मन्ने छेड़न लग गया। एक छोरा छेड़न लग गया, फिर उल्टा दिया उसके कान पे? मन्ने वो ए काम करया है, उसके थप्पड़ मारा खींच के ना, और नू भी कह दी, जे आगे तै या हरकत करी ना, तो मेरे भाई तन्ने काट के दाब देंगे, बेरा भी नहीं पाटेगा। तमन्ना, तू चिंता ना करे कति भी, तन्ने बहुत बढ़िया काम करया है। और आज तू इसतै उसा जवाब दिया ही ने, तो आगे कदे भी उसकी हिम्मत कोनी होवे कि वो मेरी नणद कानी आँख ठा के भी देख जावे। और जब तू उससे डर के घर ने आ जाती ने, तो वो बार बार ये हरकत करता। भाभी, वो मन्ने धमकी भी दे था, वो भी न्यू कह था कि थप्पड़ का जवाब मैं बढ़िया तरिया दूंगा तन्ने। न्यू बता, क्यां का जवाब देवेगा? तेरे भाई हर पे तन्ने पूरा भरोसा होना चाहिए। हाँ? मैं न्यू कहूँ थी, एक बार वो देख लेना है, रसोई में के धरा है, के बनाना, के ना। हाँ, बनाऊँ। ठीक सै, तू चिंता ना करे, मैं काम कर फिर मैं उसी हिसाब से तैयारी कर लूँगी, है ना? ठीक सै। के बताओ थी, के होया है? भाभी, मैं ताऊ घर के जाण लाग रही थी। हाँ। पर एक छोरा मन्ने छेड़ा था, मन्ने उसके थप्पड़ मार दिया। बहुत बढ़िया। अरे या ए उम्र होया करे छेड़न की और छेड़वाण की। तन्ने नू है ना बेरा, असल में कदे घर तै बाहर ना लिकड़ती। भाभी, तू किसी बात करण लाग रही है? तन्ने तो सही का साथ देना चाहिए, और फिर भी तू नू कह तन्ने गलत करया। सही का साथ? कौन से सही का साथ है? खुद तो नू बतावे थी, अक मेरे तै वो धमकी देवे है, जे काल ने किते तू फंस गई उसके, के बेरा लागे तेरी गेला के करेगा? कदे बुद्धि तै काम ले लिया करे, 24 घंटे अपने घर क्यां की उसमें मत चाल्या करे। एक बात बता, जो उसका थप्पड़ ना मारे ही तू, प्यार तै बोले, बात बने, दोस्ती होवे, तेरी सेफ्टी रवे बाहर। तेरे भाई तो तेरी गेल गेल हांडते कोनी। कोई तो चाहिए बाहर गेली, अक जो हमने हर किसे तै प्रोटेक्शन कर सके, अक ले भाई, इसकी सेफ्टी की जिम्मेदारी मैं लेऊँ हूँ। भाभी, या बात तो तू ठीक कह है, कोई किसे गेला ना घूमता, पर खुद की सेफ्टी आदमी ने कर लेनी चाहिए। क्यूकर करेगी सेफ्टी? या दुनिया इतनी भली ना है जितनी दिखे है। आज तन्ने एक का थप्पड़ मारया है, काल ना वो 10 बंद्यां ने गेला लेके आओगा, फिर 10 के बड़ में आ जाएगी तू। तो कोई बात ना। अब चल मान भी ली 10 के बड़ में तू आएगी, या के नाम तन्ने सारे पे फतेह कर ली, तू जीत गई, उन्होंने तन्ने मार दिए उनके, फिर वे औरां ना कट्ठे करेंगे, किस किस की गेला दुश्मनी बांधेगी? तो नू अपने हाथ ते अपने घर की बेइज्जती कर दूं के मैं? बेइज्जती की कौन कहवे है तन्ने? मन्ने तेरे तै नू कही अक तू भाग जा उसकी गेली। मैं नू कहूँ, देख, तू कॉलेज में जावे है, इतना ज्ञान तो तन्ने खुद ने होना चाहिए, निकम्मी, सारी चीज मेरे पे ही बुलवावेगी। तेरी और फ्रेंड कोनी? ये भी तो किसी न किसी तै बात करती होंगी। अरे मजाल, कोई सा छोरा उनने किमे कह दिए, कहवे है? अरे बावड़ी, या ही उम्र सै, इब किसे तै बात कर लेगी, के बेरा काल ने थारी जोट बढ़ जा, घर के रिश्ता टोहूं है, अर टोहण की गेल इसे आदमी ने पसंद करे ना, जिसकी गेला ब्याह भी हो जा। अच्छा। और के, एक तो अपने मनपसंद इंसान तै ब्याह करे, जिसने थम पहला तै जानते हो, वो थारे बारे में जानता हो, तुम उसके बारे में जानते हो। अरे किसी की गेला खूंटे पे बंध जा, जाण ना पिछाण, मैं तेरा मेहमान। भाभी, और बात सारी ठीक सै, फिर यो काम गलत नहीं लागता आपने? कती ए गलत होया बेबे, देख मैं तो सीधी कहूँ, तन्ने थप्पड़ मारया है ना, तो कती ए बेकार काम करया है। मैं तो नू सोच रही हूँ, वो छोरा तेरी गेला के करेगा? क्यों, छोरयां का ना थप्पड़ है, कद्दे भी बर्दाश्त कोनी होवे। नू सोच्या करां कि इसकी गेला तो मन्ने बैर कसी काढणी ही काढणी, इस थप्पड़ का तो बदला लेना ही लेना। फिर इब के करूँ? पूछ ले तेरी भाभी तै, भतेरी समझदार सै, मेरे तै के सलाह लेवे है इब। भाभी, तू ए बता मन्ने, क्योंकि आपने भी बताई है कि वो थप्पड़ का जवाब के बेरा के कर देगा। तू ए बता के करूँ मैं, तू जुकर कहेगी ना मैं तो न्यू ए कर लूँगी। पक्की बात सै, जुकर मैं कहूँगी न्यू ए चालेगी? हाँ। मेरी बात सुन, उस छोरी तै दोबारा मिल जा के ने, ठीक सै, और उस तै गलती मान ले, न्यू कह जी कोई भी बहाना बना दे, मैंने मार दिया था थप्पड़, और जाकर ने दोस्ती का हाथ बढ़ा ले। हे बावली, जब मान ले थारी चोट बढ़ गई और थारे विचार बन गए, एक दूसरे ने पसंद करण लग गए, के बेरा काल ने थारा ब्याह हो जा। भाभी, मेरा भाई मन्ने जान तै मार देगा। भगवान। तू जिक्रा ना करियो मेरे भाई आगे। मैं पागल हूँ जो आड़े बैठ के इतना बड़ा गीत गाने लग रही हूँ? बाकी तेरी मर्जी है बेबे। देख, इसे आदमी गेला तन्ने रहना है जिसने तू जानती ना हो, अक इसे आदमी गेला रहना है जिसने तू पहला तो बहुत अच्छे तरीके तै जाने है और बहुत अच्छे तरीके तै उसने समझे है। भाभी, मैं समझ गई तू के कहना चाहवे है। बस तो नंबर वंबर ले ले, दुनिया बात करे, किसे ने बेरा लागेगा ना, तू बताओ ना मैं बताऊं। ठीक सै। हाँ, और ध्यान तै सारी चीज है ना, भाभी आगे बिगाड़ने की ना होया करे। ठीक सै भाभी। तमन्ना। हाँ माँ। हाय, कित चाली तू? मेरे फ्रेंड के घर जावां हाँ। के करेगी बाण ओ डाणी, हैं? अपना घर में 70 काम सै, तेरी भाभी गेली रोटी टुक्का बनाना सीख ले, किमे घर का काम सीख ले, अगले घर जाना सै। माँ, फिर इब्बे थोड़ी जाना है, सीख लूंगी। के बात होगी माँ? बेरा ना कित तैयार हो रही है फ्रेंड के घर ने। बेबे, छोरियां घर ने ना हांड्या करो डोड छोरी। जब बेबे मेरी उम्र ही के हुई है माँ, और कॉलेज में पढ़ां हाँ, घरां चली गई तो क्या बात होगी? तमन्ना, सही कहण लाग रही है माँ। नू डग डग करती गाल मांगे के अच्छी लागेगी? और तेरी फ्रेंड तो तन्ने कॉलेज में भी मिल जाही, किसी के घर घर जाना अच्छी बात ना होती। आड़े बुला ले तेरी सहेलियां ने, अपना घर ने बुला लिया करे ना तू। माँ, वो आड़े भी आवे है, तन्ने तो सारी बातां का बेरा है। वा न्यू कह जा है, बेबे मैं थारे थारे घर आए जाऊं, तू भी कोई दिन म्हारे घर आ जाया कर। तो के जरूरी सै बेबे? अर यो सूट तन्ने कद सिलवा लिया? यो तो मन्ने सिलवाया था, फिर मखा ले या पहर लेगी। क्यों है भाभी, भुंडा है सूट? ना, ना, सुथरा। ले वा तो ठीक सै, नणद भावज आपस में पहर लिया करे सै, पर बेटी हांडणा मेरा अच्छा कोनी लागे मन्ने, मेरा जमा ए पसंद कोनी हो। ए माँ, आज जा रहने दे, फिर ना जाऊं। किसी बात करे सै, कित्ते कोनी जाणा, भीतर नै हो। माँ, चालण दे नै, तू भी छोरी नै कती घोट कर राख रही है। एक आधी बार बाहर हांडेगी, बाहर भीतर आ जावेगी, जब भी इसनै थोड़ा बहुत ज्ञान होगा। निशा, गाले में जाए तै के ज्ञान होवेगा? Our new बता, गाम में घर है, तड़के चार आदमी नू टोकेंगे, फलाणे की छोरी गलियां में के हांडी जावे। तो फिर के बात होगी? गाम में तो काका ताऊआं कै छोरी नुए चली जाया करे, इब काका ताऊआं कै जाण में भी शर्म आओगी के? काके ताऊआं की कोई आंट कोनी, अर उनका भी सांझ सवेर जाया करे, शिखर दुफारी में नहीं। आगी बात समझ में तेरे? अर देख, किस छोरी का नाम लिया, हम तो जाणदे भी कोन्या। तो माँ, तू कौन सा इसकी गेला कॉलेज में जावे है? इब वा इसकी कौन सी फ्रेंड है, वा तो या ही जानती हो। अर सौ काम हो जा है, किते नोट लेणा, किते प्रैक्टिकल लेणा, कुछ भी काम तो। हाँ, हाँ माँ, मन्ने प्रैक्टिकल बनाने उसके गेला बैठ कर। बता, ये पढ़ने खातर जावे है, पर नू थोड़ी जावे सै या। बेबे, इनका तो मन्ने बेरा कोनी, टटकल टटकल के बोलो सो तम, हैं, मैं तो अनपढ़ सूं। फिर देख, तावली ए उल्टी आ जाइए। ठीक सै माँ, मैं के उड़े बैठी रहूंगी। ठीक सै, दिमाग खराब ना करे, जा, आराम तै। ठीक सै माँ, ये बालू मैं। हाँ। नू ना टोक्या करो बार बार मैं छोरी नै, अच्छा कोनी लागता। के ना टोके बेबे, माँ तो बार बार, बार बार बस नू रोक लगाए जाओगे, अक जणू तो इस घर तै भाजेगी। ये डक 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 हांडदा बालक भुंडा ही लाग्या करे, स्याणा बालक होया पाछे। एक बात बताऊं, छोरी सै इस घर की, ठीक, बहू कोनी। अक जो इतनी रोक लगाओगे तम, हम ना जानते। आगे या कल ना ब्याह करके चली जागी, ब्याही जागी तो अगले सासरे इसने ऊ ना लिकड़न दे, थम आड़े ऊ ना लिकड़न दियो, फांसी लगा दो छोरी के। चोखा बेबे, फांसी तो को लगाओ ना कोई भी, सब ना अच्छी लागे सै। उस दिन तो बड़ा खैंच के थप्पड़ मारा था, आज किस तरह याद आ गई फिर मेरी? उस दिन तो बस बेरा ना क्या था, थप्पड़ मार दिया था हमने। अब तो इब क्या डर रही फिर? हैं? मैं क्या थप्पड़ मारूं हूँ? मैं आप तै माफी मांगण आई हूँ जो मैंने थप्पड़ मारा था आप पे। माफी की तो किमे बात ए कोनी यार। आपने बेरा है, उस दिन आप मन्ने मिले थे ना, उस दिन तै पाछे मैं आपने पसंद करण लागी। पसंद तो पहले भी करया करदी, पर तू दिखावै थी अक मैं कत्ती सूधी शरीफ छोरी हूँ, है ना? तो मेरा थप्पड़ मारना भी जायज था। कल मेरे भाई ने बेरा पाटे तो वे मन्ने जान तै मार देंगे। तेरा तो इब ना बेरा पट्टा तेरे भाई ने। कोई बात ना, बेरा पाटे जागा। इब तो मैं तेरे खातर मरण में भी तैयार हूँ। सच्ची में? हाँ। एक बात बता, कितना प्यार करे तू मेरे तै? आजमा ले। अच्छा रे, बात उरे लगा ली के? स्याणी होगी डार्लिंग तो। चल, मैं न्यू कहूँ, वा निशु तेरी फ्रेंड, उसके आगे किम्मे भी बात नहीं बता देगी। वा एक की चार लगावै है और पूरी क्लास में कर देगी, कॉलेज में भी। हाँ, उनका अफेयर चल रहा है। तो चिंता ना करे, मैं किसे ते भी ना बताऊं। पक्का? प्रॉमिस? प्रॉमिस। एक बात कह दूं के? हाँ। आज तो तू किमे घणी सोहनी लागे। अर सच्ची कहूँ ना, तो भगवान ने कती ठाली बैठ की बनाई है तू। तेरे प्यार का जो रंग चढ़ गया मेरे ऊपर। अच्छा, सुन, एक छोटा गिफ्ट लाया हूँ। हाँ। देना कि नहीं, नू तो बता दे। आपकी मर्जी है जी। मैं मेरी तरफ तै लाया हूँ, जो मन्ने पसंद आया है। तेरा बेरा नहीं, तन्ने पसंद आओगा कि नहीं? ये तो मन्ने आपकी हर एक चीज पसंद आओगी, कि 5 रुपए की हो या 5000 की हो। आंगली कर तो। गुट्ठी प्यारी ना? हाँ। पसंद आई कि नहीं? बहुत ज्यादा पसंद आई। ठीक सै। नू बता, के खाओगी? भूख लाग रही के? ना। क्यां तै? बस ये तो घरां जाऊंगी। पहले आप मन्ने नू बताओ, आपने मैं माफ करी? हाँ यार, मन्ने तो माफ कर राखी, मन्ने तो बेरा ए था अक भाई उस दिन नाराजगी होगी थी और, पर तू तेरी सोच ली, इब दिल तै चाहवै के नहीं? हाँ, बोल तो दी। ब्याह कद करेगी, नू बता? ब्याह तो मैं ना कर सकती। क्यों? पर मैं तेरे गेल्या सब कुछ छोड़ के चल सकूँ हूँ, क्योंकि म्हारे घर के कदे तेरे गेल्या ब्याह ना करवावां मेरा। तो ना करवाण दे घर क्यां ने। अरे जब हम एक दूसरे ने पसंद करां ना, तो कौन किसे की कोनी सुणनी हमने फिर। तो फिर भाज के ब्याह होगा। हाँ, तो भाज के हो जाओगा, भाज के हो जाओगा। ले चौधरण, चाह पाणी पी ली, बोल बतला भी लिए, अर सांझ होगी, इब चालूं फिर मैं। किसी बात करो हो मौसा, ठीक जी लाग रहा है, रात रात तो रुके जाओ। बेटा न्यू कहा करे, बेटी का बाप एक दो घंटा आया करे। ओ, इसी किमे बात कोनी, ये पहलड़े बात थी। और तड़के चले जाइयो, सारे बनो है, रात में सारे इकट्ठे होंगे और अच्छी तरह हंसा बोल लेंगे, हैं? थोड़ी देर में रविंद्र और आ जा खेत में तै, उससे मिल जाइयो। फोन करया था रविंद्र धोरै मैं, आ जा, मिल जा, बोला, "पापा, शाम नै आऊंगा।" अच्छा। तो मैं खाली थारे ते मिल लिया, तो उसते मिल लिया, वो किनारी बतलावैगा मेरे ते। यो दिन दिखाणा था तन्नै, चल घरां। आगे नै दे, म्हारै बट्टा लगाणा था तन्नै। के करण लग रहा रविंद्र? भाई साहब, सही करण लग रहा हूँ, जी तो करे जान तै मार दूं। क्यां तै? एक छोरे गेली भाजण की तैयारी कर राखी थी इसने। हाय, ये कर दिया था तू। पहले ना दूंगी। और उस लफंगा तो बढ़िया इलाज करके आया हूँ, मुंह फोड़ के आया हूँ। ठीक करया, इसका फोड़ा मुंह तो, गलती तो छोरी की हो सै ना घणी, हैं? रविंद्र। और उसकी क्या हिम्मत थी छोरे की? हाय। न्यू कहा करती, मैं तो नौकरी लागूंगी, न्यू करूंगी, मैं तो न्यू पढ़ूं सूं, हैं? ये गुण खिला होती, हैं? ये गुण खिला होती के? के कमी रह गई थी म्हारे संस्कारां में? तमन्ना, जे इसी कोई बात थी, तो तू घर ना जिक्रा कर देती। तेरी बात ने के तेरे भाई टाळे थे? भाभी, डट। किसने सलाह तेरे तै इस राही? न्यू बता दे ना। भाई, मैं उस छोरे सलाह कौन दे था इसने? मैं उस छोरे तै प्यार करूं। माँ, तू परे हो ले, ना, जान तै मारूंगा। प्यार करो उसका। तुम पागल हो रहे हो के? जीत काटोगे इसने? ना, और इसका क्या करेंगे? तो माँ, तमन्ना, तन्ने देख, एकदम सही काम करके आई थी। और मैंने तेरे ते बताई थी ना कि कोई आँख ठा के भी ना देखेगा, जे इसे एक काम करते रही तो। फिर तू इन चक्करां में क्यूकर पड़ गई? आँख ठाण जोगे तो हम कोन छोड़े इसने, नाक कटवा दी म्हारी। अरे प्यार का पाठ पढ़ाया किसने तेरे तै, न्यू बता दे ना, तू तो घणी शुद्ध छोरी थी गाम की। बूझण तक कि मैं ना पढ़ावे भाई। कौन था? या उम्र इसी हो सै, बालक बेरा लागे है, कद इस राह पे चाल पड़े, इसमें इसकी क्या गलती सै? तू इन्हें फिर सिर पे बिठाण लाग रही है। मेरी गलती? मन्ने न्यू कही, इसमें इसकी क्या गलती सै? तेरी गलती कौन बतावे है? देखो, जो बात है ना, वो साची साची बता दे। ये न्यू साची कोन बोल रहा है, ये न्यू साची कोन बोल रहा है। भाभी, बता दे रही सब तै, यो सब कुछ करण खातर तो लोग आया था। हाय, ये माणस खाणी, ये खप्पर भरणी, ये तू घर की घर में है। और तू ये कपड़े घाल रहा है। अच्छा, आज फंस गई तो मैं, मन्ने तेरा इतने भाभी, उरे ना। काम करया है, मन्ने कदों उकसाई तू? उरे नै देख, सच्ची बता, सच्ची बोल। कौन सा पाठ पढ़ाया इसने तन्ने? अरे तेरे शौक पूरे करते करते म्हारा टोटा को लिकड़्या करता है, म्हारी इज्जत में खेल गई के तू? रविंद्र, बेटा हाथ ना लाओ। हाथ? जान तै मारूंगा, सच्ची बता दे बीबी। निशा। हाथ क्यां तै ना लाओ मौसा, हमारे घर की इज्जत तो जमा माटी मिला दी थी इसने। तो मैं बूझण लग रहा हूँ ना। बूझणा क्या होता, साफ साफ ना मारया। निशा। ले जा इसने बस। ये संस्कार दिए मन्ने तेरे तै। चाचा, के बूझोगे? न्यू बूझ के देखो, कदे इस घर में किसी चीज की कमी महसूस होई थी के? चाहे हमने म्हारा मुंह पूछ पूछ इसके सारे शौक पूरे करे, चाहे म्हारे घर में खाण नै दाणे ना हो, पर इसको दोनों टाइम की रोटी मिली। तो फिर के गलत कर दिया मैंने? तो सही के कर दिया? करते, रोज के उठते बैठते, इब यो कर दिया, इब यो कर दिया, इब तू न्यू करे, इब तू न्यू करे। तू इस घर में ब्याही ना रही थी, तेरे घर की इज्जत ना थी यार। इतना बड़ा कांड करके और तर तर बोल रही बीबी, तेरे को शर्म भी कोनी, अगर के काम करया है? कदे इसने रानी हार चाहिए, इसने कदे क्रीम पाउडर चाहिए, नए नए ब्रांडा के। तू क्या? मैं हाथ जोड़ू हूँ मेरी बेटी का अंत, और उसको तो माफ कर दो इसने। माफी कोनी मिला है। अरे बात सुन ले, मेरे नाम की तू आज मर गई। बाबू। बाबू कोनी, ना मैं तेरा बाप और ना तू मेरी बेटी। मैं तेरे तै सारे रिश्ते तोड़ूंगा आज। अरे रिश्ते मर और कित्ते जी। जिस थाली में खाया उसे में छेद कर दिया तने, हैं? ए निर्भाग खप्पर भरणी, माणस खाणी, दुष्टणी, किमे तो सोच लेंदी इस घर खातर। या तेरी भी इज्जत थी, तेरी ननद थी। डट जा माँ। भाई रविंद्र, तेरे फैसले में और तेरे घर के फैसले में ना मैं कदे आज ती बोल्या और ना मैं बोलूँ। तू जाणै और तेरा काम जाणै, और इसकी छोरी की ख्याल तू रखेगी पाछे। फैसला साफ साफ है भाई मेरा, सीधी सी बात है, इसने मैं को राखूं, तलाक दूंगा। इसका बाप ने लात मार दी, लात मैं मारूंगा। और उल्टी बात ना करे। ये फैसले जल्दबाजी में लेण के ना होया करैं। तो भाभी, इसने के कारनामा करा, दिखदा कोनी के? मेरे तै गलती होगी, अगर मेरे तै गलती हुई है तो मैं अपनी गलती नै सुधार भी लूंगी, पर नू काढे तै के होगा? ना, या उस टिंगर गेली भाज जांदी, म्हारा काला मुंह हो जांदा, के सफाई देंदी फिर तू? और वो तेरा कड़ा ले जाके मारा इसने। अरे क्यों, किते बेच दे बाहर। एक बात बता भाई, तू वो हार झमेले पहर के, सिंगर सज के नै, अर यो कांड होया पाछे गाम में मुंह दिखा दे रे, फेर सुथरी लाग जा रे। सही कहो जेठ जी, गलती तो मेरी है। मैं बस इस भरम में जीऊँ थी कि इस घर में ढंग तै ओढ़ना पहरना पाप है, तो जब मेरे पे इतनी रोक टोक होण लाग रही है, तो इनकी बेटी जब ऐसा काम करेगी तो जब देखूंगी क्या होगा। पर मैं गलत थी। किसने करी तेरे ऊपर रोक टोक? उसकी भी आधी कमाई तेरे ऊपर लुटा दिया करती, तेरे पार्सल तीसरे दिन आया करते घर में। और मेरे लिए सारी फसल इसे पे जाया करदी, और सब तै बड़ा गहना इज्जत का होया करे। सही कहो। ठीक सै भाई रे, किमे हो गया वो हो गया। माँ, मेरे तै गलती होगी, मैं हाथ जोड़ के माफी मांगू। माँ, मेरे तै भी गलती होगी, मन्नै भी माफ कर दो। इस बात नै तम गलती कहो हो, हम तो जिंदा जी मर गए। एक आदमी नै भी नू कह दी ना, अक तेरी बेटी उठ भाज गई। माँ। तो माँ नै संभाल तू। अपने घर की इज्जत घर की घर में रहेगी ना, इतना बहुत है अपने खातिर। कोई बात कोनी, आगे संभालो, अपना काम धंधा करो। भाई, इसका कॉलेज बंद सै, मामा नै जो छोरा देख रखा है ना, उड़ै हाथ पीले कर दो। और मैं तो जिंदगी भर इसने कदे माफ ना कर सकता इब।